कमीने कमाल खान जी आख़िरकार पठाणी के ख़बर पइजी वई त सॼी चाल हलाइण वारो शैतान कमाल खान आहे, जंहिं मीरा जी ज़िंदगी भी बर्बाद करे छॾी ऐं उन जे भाउ राणे खे ज़हरीली इंजेक्शन हणाए उनखे भी अधु मौत जो शिकार करे छॾियो। हाणे रबन वीचारे खे कीअं ख़बर पवंदी? छा पठाणी पंहिंजे भाउ रबन खे इहा सॼी हक़ीक़त ॿुधाईंदी या वरी पठाणी दिल ई दिल में कमीने कमाल खान जी सॼी चाल खे लिकाए रखंदी? आख़िर कमीनो कमाल खान कॾहिं निर्वार थींदो, कॾहिं सभिनी जे साम्हूं ईंदो, कॾहिं शैतान जो रूप धारण वारो कमाल खान रबन ऐं राणे ऐं मीरा जो इंसाफ़ कंदो? छा रईस गफ़ार खान कमीने कमाल खान खे सॼी हक़ीक़त ॿुधण खां पोइ सज़ा ॾींदो या माफ़ करे छॾींदो? ईंदड़ किस्त 220 में अवां ॾिसंदा त ज़हर ज़िंदगी ड्रामे में रबन जी मीरा जंहिंजे मथां कमीने कमाल खान पूरा 40 एपिसोड ज़ुल्म ऐं तशद्दुद कंदो रहियो, लॼ लुट कंदो रहियो, पर उनखां पोइ भी कमीने कमाल खान पंहिंजी अहिड़ी त शैतानी चाल हलाई जंहिंमें वीचारो ओठो फासी पियो ऐं कमीनो कमाल खान पाण खे आज़ाद करे वियो। पर अफ़सोस जो कमीने कमाल खान जी सॼी चाल खे पठाणी समझी वरितो आहे। रबन जी दादली भेण पठाणी छा पंहिंजे भाउ रबन खे इहा सॼी हक़ीक़त ॿुधाईंदी त कमीने कमाल खान ई मुंहिंजे भाउ ऐं मीरा भाॼाई जे मथां ज़ुल्म कया आहिनि, या वरी कमीने कमाल खान के लिकाए रखंदी? ज़हर ज़िंदगी ड्रामे में रबन मीरा ऐं राणे जी ज़िंदगी ज़हर करण वारे कमीने कमाल खान पंहिंजी अहिड़ी चाल हलाई जंहिंमें वीचारो ओठो हुन जी चाल में फासी वियो ऐं रईस गफ़ार खान ऐं सभिनी जे साम्हूं ओठो कसूरवार थी वियो। ईंदड़ किस्त में अवां ॾिसंदा त पठाणी पंहिंजे भाउ रबन खे कीअं घर वञी करे सॼी हक़ीक़त ॿुधाईंदी ऐं रबन हुन खां पोइ कहिड़ो क़दम खणंदो। ज़हर ज़िंदगी ड्रामे जी हर अपडेट ॾिसण लाइ ॾिसंदा सिर्फ़ु असांजी HD TV के ऐं पंहिंजो खोड़ सारो ख़्यालु रखंदा। ज़हर ज़िंदगी ड्रामे जे अंदाज़ सां ज़हर थी वई ज़िंदगी ड्रामो ॾिसण न विसारींदा। सुभाणे शाम 7 वजे जंहिंजी 5 किस्त हलंदी, अवां भी ॾिसंदा ऐं असां भी ॾिसंदासूं। थैंक्स फॉर वॉचिंग ऑल असांजी HD TV।